ठीक अच्छे स्टार्ट करबा आज हाँ हाँ ओके सो लास्ट क्लास रे हमें कौन पढ़थिले कहलु विभिन्न प्रकार रो त्रिभुज विषय रे हमें पढ़िथिले नै कि हाँ हम्म हाँ अच्छा केते प्रकार रो हमें त्रिभुज विषय रे पढ़िथिले तीन प्रकार रो अच्छा कौन मन्य अछि से गुडा को कहि परिबो हाँ कौन कौन विषमबाहु त्रिभुज ओके समद्विबाहु त्रिभुज और समबाहु त्रिभुज ठीक अछि ए तीन प्रकार रो त्रिभुज विषय रे हमें पढ़िथिले हाँ विषम बाहु त्रिभुज माने त्रिभुजर तीनोटी जाक बाहुर माप कौन हेतिबो ना असमान हेतिबो बा अलग अलग हेतिबो एडी जेमति अछि क ख रो माप अछि 6.5 सेंटीमीटर ख ग रो माप अछि 12 सेंटीमीटर आ क ग रो माप अछि 10 सेंटीमीटर ठीक अछि अच्छा आ सेमति समद्विबाहु त्रिभुज माने जे कोनोसी दुई बाहुर माप समान हेतिबो ए केस रे जेमिति क ख बाहुर माप अछि केते 12.7 सेंटीमीटर क ग रो माप अछि केते 12.7 सेंटीमीटर आ गोटे ख ग रो माप अछि 8 सेंटीमीटर ताले ए दिटा कोन दुईटी दुईटी त्रिभुज दुई ए त्रिभुज रो दुईटी बाहुर माप समान अछि ना नहीं ताले ए प्रकार त्रिभुज को कोन कहबा समद्विबाहु त्रिभुज बोली कहबा आउ नेक्स्ट रहला हमर समबाहु त्रिभुज जे त्रिभुजर समस्त बाहुर माप कोन हला समान हेतिबो एडी जेमति क ख रो माप 9 सेंटीमीटर ख ग रो माप 9 सेंटीमीटर ग क रो माप 9 सेंटीमीटर हला तीनोटी जाक त्रिभुजर बाहुर माप कोन हेछि एडी समान हेछि सेति पई एही प्रकार रो त्रिभुज को आमे कोन कहिताउ ना समबाहु त्रिभुज बोली कहिताउ हला तो आमे पूर्व क्लास रे अच्छा आमे कोन करथिले ना ना पूर्व क्लास रे आमे कोन पढिथिले ना त्रिभुज को जो विभागीकरण करथिले आमे एटाको त्रिभुज को बाहु अनुसार आमे त्रिभुज को तीन भाग रे विभक्त करथिले ठीक अछि बाहु अनुसार त्रिभुज को तीन भाग रे विभक्त करा जायतिला ताले मु जदी कहिबी तते पचारिबी बाहु अनुसारे बाहु अनुसारे त्रिभुज केते प्रकारर तीन प्रकार केते प्रकारर कोन आसीबो आंसर तीन प्रकार दला तीन प्रकार तीन प्रकार ठीक अछि सेमिति त्रिभुज को मध्य कोण अनुसार मध्य भाग करा जायछि कोण अनुसार मध्य त्रिभुज को तीन भाग रे विभक्त करा जायछि हला तो कोण अनुसारे त्रिभुज मध्य तीन प्रकारर अटे तामाने त्रिभुज को बाहु अनुसार तीन भाग रे विभक्त करा गला आ त्रिभुज को कोण अनुसार मध्य तीन भाग रे विभक्त करा हला आमे बाहु अनुसार जो पढिथिले विषम बाहु त्रिभुज समद्विबाहु त्रिभुज आ गोटे पढिथिले समबाहु त्रिभुज एबे कोण अनुसार त्रिभुज को मध्य केते तीन कोण अनुसार मध्य तीन प्रकार रो भाग करा हैछि हला कोण अनुसार त्रिभुज को मध्य तीन प्रकार रो बा कोण अनुसार त्रिभुज को मध्य तीन प्रकार रे भाग करा जायछि तीन प्रकार रे भाग करा जायछि हला तीन प्रकार रे विभक्त करा जायछि ठीक अछि अच्छा एक नंबर रे कोन ना सूक्ष्म कोणी त्रिभुज सूक्ष्म कोणी त्रिभुज
त्रिभुज सूक्ष्मकोणी त्रिभुज त्रिभुज 2 नंबर रे हला समकोणी त्रिभुज समकोणी त्रिभुज हला एक रहला सूक्ष्मकोणी त्रिभुज 2 रहला समकोणी त्रिभुज 3 रहला स्थूलकोणी त्रिभुज स्थूलकोणी त्रिभुज स्थूलकोणी त्रिभुज ठीक अछि ठीक अछि सूक्ष्मकोणी त्रिभुज को कहला एटा एक्यूट एंगल्ड ट्रायंगल acute angle acute angle triangle acute angle triangle dahla right angle triangle right angle triangle माने त्रिभुज T R I A N G E triangle out है obtuse angle triangle obtuse angle triangle ठीक अच्छे ए तीनोटी त्रिभुज विषय आमे एबे पढिबा ओडेला सूक्ष्मकोणी त्रिभुज 2 रहला समकोणी त्रिभुज 3 रहला स्थूलकोणी त्रिभुज ठीक अच्छे ठीक अछि ठीक अच्छे तो फर्स्ट आमे पढिबा एक नंबर रे सूक्ष्मकोणी त्रिभुज सूक्ष्मकोणी त्रिभुज सूक्ष्मकोणी त्रिभुज सूक्ष्मकोणी त्रिभुज अच्छा एटा पढिबा पूर्वरु गोटे जिंस मने रखिथिबु जे कोनोसी त्रिभुज हो जे कोनोसी त्रिभुज हो ହେଲା ଯେମିତି ବି ତ୍ରିଭୁଜ ହେଇଥାଉ ତାର କେତେଟା କୋଣ ଅଛି ତିନୋଟି କୋଣ ଅଛି ହଁ ମନେ କର ୟା ନା ଦେଇଦେଲି ମୁଁ କ ନା ଦେଇଦେଲି କଣ ନା କ ଖ କ ତ୍ରିଭୁଜ এইটি গোটে কথা মনে রাখতিবু যে কোনসি ত্রিভুজর যে কোনসি ত্রিভুজর তিনি কোণর परिमाणर नी कोणर परिमाणर समष्टि समष्टि माने मिसै देले हां समष्टि 180 डिग्री अटे एटा आगो क्लास रे पढिबु किंतु एटा जस्ट एबे तते टे खाली जानिया पई टे कहूची आ हलो जे कोनसी त्रिभुजर तीनी कोणर परिमाणर समष्टि केते हला 180 डिग्री ता माने ए जो तीनटा कोण नाही कि एटी गोटे कोण अछि एठी गोटे कोण अछि आउ एठी गोटे कोण अछि ए तीनटा जाक कोण को हमें मापी की मिसै देले 180 डिग्री हबो हला से कोण तीनटा रा ना कोन कहलु गोटे कहि जा गोटे सूक्ष्मकोणी हां ए सूक्ष्मकोणी त्रिभुजर तीनटा कोण अछि से तीनटा कोणर ना कोन कोन कहि जा क क ख क ख ख ग क ख तो बाहु क ख ग कोण कोण जते बड़ा से तीनटा अक्षर लिखा जाय ना हां जोटा मझिरे कोण सृष्टि हुए सेटा को मझिरे रखा जाय ना जोठी कोण सृष्टि हुए हां भूल जाय जुगे अच्छा ठीक अछि क ख ग कोण त माने हमें एई कोणटा कथा कहले तापरे आउ को कोण आउ बो ख ख ग ग क कोण ख ग क कोण वेरी गुड आउ गोटे कोण रहला त माने एई कोणटा कथा कहले आउ गोटे कोण रहला आउ गोटे कोण ख ख ख क ख क
কোণ তাহলে এটা কেতে হবো এইটা হবো আচ্ছা এই তিনটা কোণର ଆମେ ମାପ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ହେଲା ମାପିକି ଦେଖିବା ସେ ତିନିଟା କୋଣର ପରିମାଣ କେତେ ହଉଛି ଆମେ ଯୋଉ ଏଠି କହିଲେନି ବାବା ତମେ କହିଦେଲ ମାନେ ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି 180 ଡିଗ୍ରୀ ଦେଖିବା ଆମେ ଏଠି ପ୍ରୋଟ୍ରାକ୍ଟର ପକେଇକି ଦେଖିବା ଦେଖିବା ହଉଛି ନା ନାହିଁ ଏଇଟା କେତେ ହଉଛି ନା 58 ଡିଗ୍ରୀ ହେଲା ହଁ এটা 58 ডিগ্রি হচ্ছে এইটা হচ্ছে আমার কেতে না এপটু মাপি না 45 ডিগ্রি 58 ডিগ্রি ହଁ হুম ହଁ 58 ডিগ্রি নাই কি ହଁ এটা কোন কোণটা এটা মানে খ খ কোণটা হ্যাঁ তো এই আই ভিতর কোন কোণটা কোউঠি লেখিবি খ যে খ কোণটা মাপটা কোউঠি লিখি কোন এই ক খ গ ঘরে ভেরি গুড ভেরি গুড তাহলে এটি লিখবি ক খ গ কোণটার মাপটা আমি লিখবা কেতে ডিগ্রি হলা এটা 58 ডিগ্রি নাই কি ହଁ হুম তাহলে এটা হলা 58 ডিগ্রি 5 8 58 নাই কি 58 ডিগ্রি চিহ্নটা এমতি হুম আচ্ছা তারপরে মাপিবা কোন কোণটা খ গ ক কোণটা মাপিবা নাই কি ହଁ ସେମିତି ଏଇ ଯୋଉ ଏ ବିନ୍ଦୁଟା ଏଇଟା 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 ନେଇକି ମତେ ଏଇଠି ପକେଇବାର ଅଛି ବୁଝିଲେ ନା ଏଇଠି ଏଇଠି ପୁରା ତ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଠି ନେଇକି ପକେଇଲି ଏଇଟା ଟିକେ ଯୋଡିନି ନା ମୁଁ ସେ ପାଖାପାଖି ସେଠି ପକଉଛି ହଁ ତାହେଲେ ଏଇଟା କେତେ ହଉଛି ପାଖାପାଖି ଏଇଟା 45 ডিগ্রি ପାଖାପାଖି ହଉଛି 45 ডিগ্রি ଦେଖେ ଏଇ କୋଣଟା ଯେତେବେଳେ ଆମେ ମାପିଲେ ଏଇଟା କୋଉ ପଟରୁ ମାପିବା କହିଲୁ ଯେହେତୁ ରେଖାଖଣ୍ଡର ଏଇ ଲାଇନଟା ବାଁ ପଟେ ଅଛି ନା ହଁ ବାମ ପଟେ ଅଛି କି ନାଇଁ ହଁ ତାହେଲେ ସେଇ ପଟ ଲାଇନ ସାଙ୍ଗରେ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରୋଟ୍ରାକ୍ଟର ଏଇ ଯୋଉ ଲାଇନଟା ଅଛି ସେ ଲାଇନଟା ସମାନ କରିବା ତାହେଲେ କୋଣଟା କୋଉ ପଟୁ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ବାମ ପଟୁ ତାହେଲେ ଆମେ ଗଣିବା ବି ବାମ ପଟୁ ତାହେଲେ ଶୂନ କୋଉଠୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି ଏଇଠି ଶୂନ ତାପରେ 10 ଅଛି ତାପରେ 20 ଅଛି ତାପରେ 30 ଅଛି ତାପରେ 40 ଅଛି ବୁଝିହେଉଛି ତ ହଁ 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 তাহলে ଆମେ ଏଇ ପଟୁ ବାମ ପଟୁ ଗଣିଲେ ଏଟା କେତେ ହଉଛି 45 ডিগ্রি ହଉଛି ହଁ ହେଲା ନାଇଁ ତାହେଲେ ମତେ ଏଇଠି କେତେ ଲେଖିବାର ଅଛି ଏଟା କୋଉ କୋଣଟା ଖ ଗ କ କୋଣଟା ଖ ଗ କ କୋଣଟା ଏଟା କେତେ 45 ডিগ্রি ডিগ্রি ঠিক আছে ঠিক আছে তাহলে নেক্সট মাপিবা কোଉ কোণটা খ ক গ কোণটা ହଁ হুম ହଁ ଏଇଟା ଦେଖ ଏଠି ଏମିତି ନେଇକି ମତେ ବିନ୍ଦୁ ସାଙ୍ଗରେ ବିନ୍ଦୁଟାକୁ ସମାନ କରିବାର ଅଛି ଦେଖି କୋଉ ପଟୁ ଲାଇନଟା ଅଛି ଏ ପଟୁ ଲାଇନଟା ଅଛି ତାହେଲେ ପ୍ରୋଟ୍ରାକ୍ଟର ଦୁଇଟା ଭିତରୁ ଗୋଟେ ମାନେ ବାହୁ କଣ କରିବି ଆ ସାଙ୍ଗରେ ସମାନ କରିବି ଯେହେତୁ ଆମେ ଏଇ ପଟ କୋଣଟା ମାପିବା ତାହେଲେ ଏଇ ବାହୁଟାକୁ ମୁଁ ସମାନ କରିବି ଏମିତି ଏମିତି ପକେଇଲି ঠিক আছে ঠিক আছে হুম ହଁ আচ্ছা তো এইটা କେତେ ହଉଛି ଟିକେ ଆଡକୁ ଆସିବ ପାଖାପାଖି 77 78 ପାଖାପାଖି ହଉଛି ନାଇଁ କି ହଁ ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି ଗୋଟେ ମିନିଟ ପାଖାପାଖି 77 78 ପାଖାପାଖି ହଉଛି ନାଇଁ କି ହଁ ହୁଁ ହଁ ହଉ ଏଇଟା ଦେଖେ ମୁଁ ଯେମିତି କହିଲିନି ଏଇଠି କଣ ନା ଆମର ଏଇ ଯୋଉ ଆମେ ତ୍ରିଭୁଜ ଗୁଡା ଯୋଉ ଅଙ୍କନ କରୁଛନ୍ତି ସେ ଲାଇନ ଗୁଡା ଟିକେ ମୋଟା ମୋଟା ଅଛି ନା ହଁ ତେଣୁକରି ଠିକ ସେ ମାପଟା ଆସୁନି ହୁଁ ଯେତେବେଳେ ତୁ ଖାତା କଲମରେ ପ୍ରୋଟ୍ରାକ୍ଟରରେ ଡ୍ର କରିକି ମାନେ ଦେଖିବୁ ସେଟା ଲାଇନ ଗୁଡାକ ପୁରା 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 ପତଳା ପତଳା ଗାର ନେଇକି କରିବୁ ହେଲା ପୁରା ପତଳା ପୁରା ପେନସିଲ ମୁନଟା ପୁରା ପତଳା କରିକି ଗାର ଟାଣିବୁ ମାପ ଗୁଡାକ ଗୋଟେ ପରଫେକ୍ଟ ଆସିବ ঠিক আছে এটি স্ক্রিন রে টিকে গার গুড়া টিকে মোটা মোটা হয়ে যাইছে নেক্সট টাইম যেତେବେଳେ କରିବା ଆମେ ପୁରା ପତଳା ପତଳା ଗାର ନେଇକି ଦେଖିବା ହେଲା
हैं हमर त्रिभुजर एटा पाखापाखि आमे मापिके देखिले केते पाखापाखि से 77 78 पाखापाखि होउची तते मु कहली जो त्रिभुजर तीन कोणर परिमाणर समष्टिटा हला मिसिकी केते हला 180 डिग्री ताहले ए दुईटा को मिसै देले केते होउची कहलु 8 5 केते 8 5 13 3 नेला 1 4 1 5 5 5 10 ताहले 103 डिग्री होउची अच्छा टोटल टा जदी हमर 180 डिग्री ताले ताले आउ जो कोणटा रहिला सेटा केते हो 180 कटाण 103 न बुझिलानी बुझेला ताले एठी कह केते ना 180 रु हम जदी एठी 180 रु 103 को काटी दबा पाखा पाखी केते आसीबा दरकार 0 रु 3 जाय परिबनी 1 10 आनिला 10 रु 3 गला 7 आउ एटा हला केते 7 अछि 7 एठो 1 10 नै जायथला ना 7 अछि 7 रु 0 गला केते 7 एटी 1 रु 1 गला तो 0 बा पटे 0 बसबनी पाखा पाखी केतेला 77 डिग्री होची ना पाखा पाखी केंद्र इठा हम मापला बेल को 78 पाखा पाखी ही जाउची गोटे डिग्री एपट सेपट होउची काहे ना हमें जेहेतु जो गारो गुडा को हमें डिग्री मोटा मोटा गारो नै चंदी सेते बाय टिके कोन होची ना एडा टिके माने देखा जाउची कि माने टिके माप एपट सेपट होउची ताहले हमर नियम अनुसार एटा केते डिग्री होबो एटा 77 डिग्री बुझिला ना नहीं अच्छा एठी मेन जिंस कोटा जानिबार अछि एठी माप केमति होउची सेटा तो तू जानिलु सेटा सिखिलु टिके एपट सेपट हला सेटा इग्नोर करिवु ठीक अछि तो हमर मेन जिंस एठु कोन सिखिबार अछि ना हमें एठी जेतेबेले त्रिभुजर तीनोटी जाक कोण जेतेबेले हमें मापिलु ताले एठी कोण देखिलु ना देखो तीनोटी जाक कोण 90 डिग्री रु कम अछि ना नहीं हां प्रथमे क ख ग कोणटा 58 डिग्री रु कम अछि ना नहीं सॉरी 90 डिग्री रु कम अछि ना नहीं केते अछि 58 डिग्री सेमती ख ग क कोणटा 90 डिग्री रु कम अछि ना नहीं केते अछि 45 डिग्री सेमती ख क ग कोणटा 90 डिग्री रु कम अछि ना नहीं केते अछि 77 डिग्री होला नहीं ताले ए जेतेबेले हमें तीनटा जाक कोण को हमें मिसे देले ताले केते पाइले हमें सेटा ना 180 डिग्री हैला 180 डिग्री तीनटा जाक कोण को मिसे देला पर पाइले एठी पॉइंट हैला एटा काहे के हमें सूक्ष्मकोणी त्रिभुज कहउचंदे ना आर समस्त कोण देखो 90 डिग्री रु कम अछि ए कोणटा आ ए कोणटा तीनटा जाक कोण 90 डिग्री रु कम अछि आमे पूर्व क्लास रे पढिथिले जे कोनसी त्रिभुजर बा जे कोनसी जो कोणर परिमाण त्रिभुजर नुहे जे कोणर परिमाण 90 डिग्री रु कम आ 0 डिग्री रु अधिक सेटा कोन कहला सूक्ष्मकोणी त्रिभुज कहला ना नहीं ताहले एठी देखो सब कोण गुडा को सूक्ष्मकोण ना नहीं सेथि पई एमति का त्रिभुज कोन कहला सूक्ष्मकोणी त्रिभुज बोली कहा गला ताहले हमें डेफिनेशन रे कोन लिखिबा ना जेउ त्रिभुजर समस्त कोण रो परिमाण समस्त कोणर परिमाण 90 डिग्री रु कम समस्त कोणर परिमाण 90 डिग्री रु कम सही प्रकार त्रिभुज को एटी त्रिभुज चिन्ह मु दे दउची त्रिभुज लेखले भी चलिबो हला सही प्रकार त्रिभुज को कौन कहबा ना सूक्ष्म कोणी त्रिभुज बोली कहबा सूक्ष्म कोणी त्रिभुज जे त्रिभुजर समस्त कोणर परिमाण 90 डिग्री रु कम सही प्रकार त्रिभुज को सूक्ष्म कोणी त्रिभुज बोली कहबा बुझेला ना बुझेला नहीं बुझेला पूरा क्लियर तो क्लियर अच्छा
तो नेक्स्ट आमे पढ़िबा कोन को प्रकार कोन त्रिभुज पढ़िबा आमे नेक्स्ट रे नेक्स्ट समबाहु समबाहु पूरा बाहु हिसाब रे सेटा पढ़ी सरले समकोणी ना समकोणी कोनटा पढ़िबा ना समकोणी समकोणी त्रिभुज त्रिभुज बोलो हाँ समकोणी त्रिभुज समकोणी त्रिभुज प्रथमे आमे त्रिभुज अंकन करबा हाँ ताहले एठी मु कोन करली ना गोटे लाइन टे नेली आ ए लाइन टा पूरा पतला लाइन नबा एमती गोटे नेली त्रिभुज हाँ अच्छा समकोणी त्रिभुज माने ए जो नारू तोते कोन लागुची जे समकोणी त्रिभुज आमे काहू कहबा जेमती सूक्ष्मकोणी त्रिभुज रो आमे जानिले कि समस्त कोणर माप कोन हेतिबो ना 90 डिग्री रो कम कम हेतिबो सेटा हला कोन सूक्ष्मकोणी त्रिभुज हाँ एठी सेमती अछि समकोणी त्रिभुज समकोण काहू कहबा जे कोणर परिमाण केते सम जे कोणर परिमाण समकोण रे जे कोणर परिमाण 90 डिग्री हाँ ताहाको आमे समकोण कहथां ना नहीं हाँ हाँ हम्म? हाँ अच्छा सेमती समकोणी त्रिभुज कहिछि माने कोन हेतिबो समकोणी त्रिभुज माने तार समस्त कोण गुडा 90 डिग्री हेतिबो एया मन बसछ ना हाँ। जेमती सूक्ष्मकोणी त्रिभुजर आमे पढिले समस्त कोण गुडा सूक्ष्म कोण त माने कोन 90 डिग्री रु कम हाँ सेमती समकोणी त्रिभुजर समस्त कोण गुडा केते हेतिबो 90 डिग्री 90 डिग्री हेतिबो ना नहीं हां ताले आमे ताको समकोणी त्रिभुज कहे हाँ हां कि नहीं हाँ अच्छा कहलु गोटे कथा कहलु जदि समस्त गोटे त्रिभुजर सब कोण गुडा 90 डिग्री हेतिबो तीनटा जाक कोण मिसेले केते हबो गोटे हबो 90 डिग्री हाँ 90 डिग्री आ गोटे कोण केते 90 डिग्री आ गोटे कोण केते 90 डिग्री तीनटा जाक कोण को हमें मिसेबा हाँ हम हाँ मिसेलु हमें सुनो सुनो सब मिसला सुनो हाँ 9 9 18 आ 9 केते हला 27 ताले एटा केते हला 270 डिग्री ताले एटा ठीक ना भूल एटा ठीक ठीक ना गोटे आ पूर्वर कहथिली एटी कोन कहथिली एटी कोन कहथिली जे कोनोसी त्रिभुजर तीनी कोणर परिमाणर समष्टि 180 डिग्री अटे कहथिली ना नहीं हैं सेति पई कहथिली एटा जे कोनोसी त्रिभुजर तीनी कोणर परिमाणर समष्टि 180 डिग्री अटे तामाने जे कोनोसी त्रिभुज हो दुनिया रे जेमिति तू त्रिभुज अंकन करूछु कर तार सब कोणर माप जदि मिसेई दबा ताहले सेटा केते हबो 180 डिग्री हबो एटा नियम बुझि पाछो एटा आगु को जाई पढिबो एबे पढि किंतु तते मु सेति पई बुझिली जे एटा मन रखिया पई कहथिली बुझि गेलु ताहले मते कह जदि सब गोटे त्रिभुजर सब कोण गुडा 90 डिग्री हबो ताहले केते हि जिवो सब कोण गुडा मिसे देले केते हि जिवो 270 डिग्री हि जिवो ना नहीं हाँ हाँ ताहले एटा ठीक ना भूल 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 कथा ना कारण त्रिभुजर नियम को एटा उल्लंघन करूची हो कि नहीं हाँ ता माने एठु कोन हबो आमे कमेबा केते कमेबा मने पर आमे 90 टा को काटि देले 90 टा को काटि देले हैला ताले 90 टा को जदी उठे देले ताले दीटा 90 90 मिसे देला को 180 होउची त सेति भाई आमे कोन करले ना ओटे 90 टा को आमे कोन करले काटि देले ताले केते हला ए दीटा 90 90 बर्तमान 180 डिग्री हेला यार त्रिभुजर नियम को उल्लंघन कला कला कि ना मु कहितली कोन ना त्रिभुजर तीनी कोणर परिमाणर समष्टि केते हबो 180 डिग्री हबो हाँ ताले ई वर्तमान त्रिभुजर नियम को उल्लंघन कलानी हाँ ताले एटा होबा कथा हाँ ता माने कोन कहया हमें डेफिनेशन एमिति कहि परिबा त्रिभुजर दुई कोणर ना जे कोनसी त्रिभुजर जदी दुईटी कोण 90 डिग्री हला दुईटी कोण कोन हबो 90 90 हला ताले सेटा समकोणी त्रिभुज डेफिनेशन दा एमिति कहि परथांदे ना नहीं हाँ
କିନ୍ତୁ ସେଇଟା ଭୁଲ, ସେଇଟା ବି ଭୁଲ। କାହିଁକି? ତ୍ରିଭୁଜର ତ ତିନିଟା କୋଣ ଥାଏ, ଏ ଦୁଇଟା କୋଣ ମିଶେଇ ଦେଲା ବେଳକୁ 180 ଡିଗ୍ରୀ ହେଲାଣି। ତାହେଲେ ଆଉ ଗୋଟେ କୋଣ କେତେ? 0 ଡିଗ୍ରୀ। ତାହେଲେ 0 ଡିଗ୍ରୀ ମାନେ କୋଣ ହବ କି ସେଠି? ନା ବୁଝିହେଲା ନା ନାଇଁ? ବୁଝିଲା। ତାମାନେ ଏଇଟା ବି ଭୁଲ ହେଲା। ତାମାନେ ସେଥିପାଇଁ କଣ ନା ନା ଗୋଟେ କୋଣକୁ ଆମେ 90 ଡିଗ୍ରୀ ନେଲୁ। ମନେକର ଗୋଟେ କୋଣକୁ 90 ଡିଗ୍ରୀ ନେଇଗଲେ ବାକି ଆଉ ଯୋଉ ଦୁଇଟା କୋଣ ରହିବ ସେଟା କେତେ ହବ? ମିଶିକି କେତେ ହବ? ମିଶିକି 90 ଡିଗ୍ରୀ। ଭେରି ଗୁଡ, ଭେରି ଗୁଡ। ଗୋଟେ କୋଣ 90 ହେଇଗଲେ ଆଉ ଦିଟା କୋଣ ଯୋଉ ବାକି ରହିଲା ସେ ଦିଟା ମିଶିକି 90 ଡିଗ୍ରୀ ହବ। ହଁ କାହିଁକିନା ସେ ଦିଟା ମିଶିକି 90 ହେଇଗଲେ ଇଏ 90 ଅଛି, 90 90 ବର୍ତ୍ତମାନ 180 ହେଇଗଲା, ତ୍ରିଭୁଜ ଆମର ହେଇଯିବ। ବୁଝିହେଲା ନା? ହଁ ହୁଁ? ହଁ ତାହେଲେ ଆମେ ଏବେ କହିପାରିବା ନା ଡେଫିନେସନ ହିସାବରେ ଗୋଟେ ଯେକୌଣସି ତ୍ରିଭୁଜର ଯଦି ଗୋଟିଏ କୋଣ ସମକୋଣ ହେଇଥାଏ, ମାନେ ଗୋଟିଏ କୋଣ ଯଦି 90 ଡିଗ୍ରୀ ହେଇଥାଏ, ତାହେଲେ ସେହି ପ୍ରକାର ତ୍ରିଭୁଜକୁ ଆମେ କଣ କହିବା? ସମକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି କହିବା। କହିପାରିବା ନା ନାଇଁ ଡେଫିନେସନରେ? ଏମିତି ବୁଝିପାରିଲୁନି ନା? ଗୋଟେ କୋଣ ଏଠି କଣ? ଏଠି ଗୋଟେ କୋଣ 90 ଡିଗ୍ରୀ ହେଲା ନା ନାଇଁ? ଆଚ୍ଛା, ଆମେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆମେ ତ୍ରିଭୁଜଟା ଆଗ ଅଙ୍କନ କରିକି ଦେଖିବା। ଆଚ୍ଛା, ମୁଁ ଏଇଠି କଣ କଲି ନା ଗୋଟେ ଏଠି ନେଲି, ପଏଣ୍ଟ ନେଲି ହେଲା। ସେଇ ପଏଣ୍ଟରେ ଆମେ କଣ କରିବା ନା ଅଙ୍କନ କରିବା। ଏଠି କଣ କରିବା ନା 90 ଡିଗ୍ରୀ ଅଙ୍କନ କରିବା। ଆମେ ଏ କୋଣରେ ପକେଇଲେ ଆମେ ଏମିତି ପକେଇଲେ। ଆଚ୍ଛା, ଏଟା ହେଲାନି। ଟିକେ ଗୋଟେ ମିନିଟ। ଆଚ୍ଛା, ଏଟା ଠିକ ଅଛି। ତାହେଲେ ଆମେ କଣ କରିବା ନା ଗୋଟେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁଟେ ନବା ଏଠି, ବା ଏଠି ଗୋଟେ ଲାଇନଟେ ଟାଣିବା। ଲାଇନଟେ କୋଉଠୁ ଟାଣିବା? ଏଇଠୁ ଟାଣିବା। ଏମିତି ଗୋଟେ ଲାଇନଟେ ଟାଣିଲେ 90 ଡିଗ୍ରୀ ଦେଇକି ଏମିତି ଗୋଟେ ଲାଇନଟେ ଟାଣିଲେ ଠିକ ଅଛି? ଠିକ ଅଛି। ହଁ ଆଚ୍ଛା, ଏଇଠି ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ପାଇଲେ, ଏଇଠି ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ପାଇଲେ। ତାହେଲେ ଏଇ ବିନ୍ଦୁରୁ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଗୋଟେ ଗାରଟେ ଟାଣିବି କୋଉଠିକି ନା ଏଇଠୁ ଟାଣିଲି ଏମିତିକି ଏଠିକି ଟାଣିଲି। ତାହେଲେ ଏଇଟା ଗୋଟେ ତ୍ରିଭୁଜ ହେଲା କି ନାଇଁ? ହଁ ଆଚ୍ଛା, ହଉ, ପାରେଇ ଗଲେ ବି କିଛି ଅସୁବିଧା ତ ନାହିଁ। ଠିକ ଅଛି। ଠିକ ଅଛି। ଏଇଟା ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ତ୍ରିଭୁଜ ହେଲା। ହଁ ଆଚ୍ଛା, କିନ୍ତୁ ଏଇ ତ୍ରିଭୁଜରେ ସ୍ପେଶାଲ କଣ ନା ଗୋଟେ କୋଣ 90 ଡିଗ୍ରୀ। ଆମେ ମାପିକି ଦେଖିଲେ ନା ଏଠି ଗୋଟେ କୋଣ 90 ଡିଗ୍ରୀ। ବୁଝିଲା? ତାହେଲେ ଗୋଟେ କୋଣର ମାପ ଆମେ ଏଇଠି ପାଇଗଲେ 90 ଡିଗ୍ରୀ ବୋଲି ପାଇଗଲେ। ଠିକ ଅଛି। ଠିକ ଅଛି। ଆଚ୍ଛା, ବାକି ଦୁଇଟା କୋଣକୁ ମାପିବା। ଏଇଠି ପକେଇ ମାପିଲି, ଏଠି ପକେଇ ମାପିଲି, ଏଇଟା କେତେ ହେଲା? ପାଖାପାଖି 40 ଡିଗ୍ରୀ ପାଖାପାଖି ହଉଛି। ଠିକ ଅଛି। ଠିକ ଅଛି। ଏଇଟା 40 ହେଲା। ତାହେଲେ ଏଇଟାକୁ ଦେଖିବା, ମାପିବା ଟିକେ। ଏମିତି ପକେଇକି ମାପିଲି, ଏଇଟା ପାଖାପାଖି କେତେ ହଉଛି? 50 ଡିଗ୍ରୀ ପାଖାପାଖି ହଉଛି ନାଇଁ କି? ଏଇଟା ଟିକେ ସାଡକୁ ଘୁଞ୍ଚେଇବା। ହୁଁ, 50 ଡିଗ୍ରୀ ପାଖାପାଖି ହଉଛି ନାଇଁ କି? ଏଟା ଠିକ 50 ଡିଗ୍ରୀ ହଉଛି। ହଉଛି ନା ନାଇଁ? ତାହେଲେ ଆମେ ସବୁ କୋଣ ଗୁଡାର ପରିମାଣ ଆମେ ମାପିଦେଲେ ନା ନାହିଁ? ତାହେଲେ ଏଇଠି ଆମେ କେତେ ପାଇଲେ? ଏଇଟା ବର୍ତ୍ତମାନ କେତେ ପାଇଲେ? ଏଇଟା ପାଇଲେ 90 ଡିଗ୍ରୀ। ଏଇଟା ପାଇଲେ 90 ଡିଗ୍ରୀ। ଏଇଟା କେତେ ପାଇଲେ? ଏଇଟା ପାଇଲେ 40 ଡିଗ୍ରୀ। 40 ଡିଗ୍ରୀ, ସରି, 40 ଡିଗ୍ରୀ। ଆଉ ଏଇଟା କେତେ ପାଇଲେ? 50 ଡିଗ୍ରୀ। ବୁଝିଲା? ଆଉ ସବୁ ନାଁ ଦେଇଦେଲେ। କ ହେଲା ଖ, ହେଲା ଗ, କ ଖ ଗ ତ୍ରିଭୁଜରେ ଏଇଟା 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 କୋଉ କୋଣ? ଏଇଟା କୋଉ କୋଣ ପାଇଲେ ଆମେ? 90 ଡିଗ୍ରୀ କୋଉଟା ପାଇଛନ୍ତି? ସେ କୋଣର ନାଁ କଣ? 90 ଡିଗ୍ରୀ କୋଉଠି ହେଇଛି? କୋ କୋଣରେ ହେଇଛି ନା? ସେ ତ ମଝିରେ ରହିବ ନା।
कह खो ख को क गो ग ख क ग कोन एटा 90 डिग्री तापर गोटे 40 डिग्री हिची तो एठी 40 डिग्री लिखले हला हाँ ताले को कोनटा 40 डिग्री हिची खो कोटा ख कोनटा ता ना कोन कहबा को क खो ख गो क ख ग कोन तापर गोटे हिची 50 डिग्री हिची सेटा को कोनटा सेटा खो ख को सॉरी को खो गो को ख ग क कोन वेरी गुड हला ताले तीनटा कोण को जतले हमें मापिले केते हला ना एटा हला केते 0 हला 0 5 री 9 9 18 180 डिग्री हला हला ना नहीं हला हाँ ताहले आमे डेफिनेशन ता एमिति लिखि परिबा जेउ त्रिभुजर गोटिए कोण 90 डिग्री आउ आमर बाकी दुईटा कोण संगे मतलब नाही हला से दुईटा तो ऑटोमेटिकली सूक्ष्म कोण हबो आमर कोण पॉइंटटा कोण ना जेउ त्रिभुजर गोटिए कोण हला एटलिस्ट गोटे दुईटा कोण तो 90 डिग्री ही परिबोनी गोटिए कोण 90 डिग्री होइथिबो सेही प्रकार त्रिभुज को समकोणी त्रिभुज बोली कहिबा बुझला मुझे ना जो त्रिभुजर गोटे कोण 90 डिग्री होइथिबो सेही प्रकार त्रिभुज को समकोणी त्रिभुज बोली कहिबा क्लियर क्लियर हाँ ठीक अछि तो नेक्स्ट रे पढिबा हमें कोन ना कोन पढिबा 3 नंबर रे सूक्ष्मकोणी गल्ला समकोणी गल्ला तीन वेरी गुड ना स्थूल कोणी त्रिभुज स्थूल कोणी त्रिभुज बुझला हाँ मुझे ताहले आमे बर्तमान गोटे स्थूल कोणी त्रिभुज सेंति कहलु स्थूल कोण काहा कहबा आमे पढिथिले प्रीवियस क्लास रे स्थूल कोण काहा कहबा तो कौन जहारो जे त्रिभुजर कहबो जे आमे कोण जतले कहउचंदी बा सॉरी स्थूल कोण आमे कहउचन ना कोण कहबो जे कोणर परिमाण 90 डिग्री रु अधिक आउ 180 डिग्री रु कम ताहाको आमे कोन कहबा स्थूल कोण बोली कहबा पढिथिले ना नहीं प्रीवियस क्लास रे अच्छा मते कहलु गोटे कोण जदी स्थूल कोण हला गोटे त्रिभुजर ता माने केते 90 डिग्री रु तो अधिक होई गला ताले सेही त्रिभुज रे एक रु अधिक स्थूल कोण रहिबो कि कना आगर बुझ पलेनी बुझ पालु ना अच्छा मन करे मु गोटे त्रिभुजटा नेली होला एंदे गोटे त्रिभुजटा नेली ए त्रिभुज रे हैला गोटिए कोण कोन हेतिबो स्थूल कोण ए कोणटा देखिले लागुची ना नहीं स्थूल कोण बोली कना समकोण हेतिले एमती ही थांदा कारटा एमती पड़थांदा जदि समकोणी त्रिभुज ही थांदा कोणटा एमिति प्रकार टिके ही नथांदा कि एमती टाइप रो टिके ही थांदा ना आठर कोण हे अधिक ही अछि नै कोणटा तले एटा स्थूल कोण हबो देखिले जणा पडुची देखि कि तू जान दबो कोडा स्थूल कोण कोडा समकोण कोडा सूक्ष्म कोण देखिले जणा पडजिवो सबले कोन करबो ना 90 डिग्री संगे कंपेयर करबो 90 डिग्री रु अधिक होला माने कोन हो सेटा स्थूल कोण 90 डिग्री रु कम होला माने कोन हो सेटा हबो सूक्ष्म कोण 90 डिग्री रु अधिक होला माने स्थूल कोण 90 डिग्री रु कम होला माने सूक्ष्म कोण एई कोणटा को हमें मापुचन ना वर्तमान एई कोणटा को मापुचंती ना तले एई कोणटा एम जदि ए बुटु मापि आरंभ करबा ए बुटु एमति एमति गले मापिले एमति एमति गले मापिले एपटे एमति एंटी क्लॉकवाइज गले मापिले ना
তাহলে এটা 90 ডিগ্রিରୁ ଅଧିକ ଅଛି ନା ନାଇଁ? ହଁ ହଁ ତାହେଲେ ଏ କୋଣଟା କଣ ହବ? ସ୍ଥୂଳ କୋଣ ପରିକା ଜଣା ପଡୁଛି କି ନାଇଁ? ହଁ ଆଚ୍ଛା, ଗୋଟେ କୋଣ ଯଦି ସ୍ଥୂଳ କୋଣ ହେଇଗଲା ଗୋଟେ ତ୍ରିଭୁଜର, ତାହେଲେ ବାକି ଦୁଇଟା କୋଣ କେତେ ହେବେ? ସ୍ଥୂଳ କୋଣ ମାନେ 90 ରୁ ଅଧିକ। ସେଠି ଯେମିତି ପୂର୍ବ କେସରେ ଦେଖିଲେ ଗୋଟେ ତ୍ରିଭୁଜର ଗୋଟେ ହିଁ କେବଳ ସମକୋଣ ରହିପାରିଲା, ବାକି ଦୁଇଟା କୋଣ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ହେଇଗଲେ। ହେଲା, 180 ମନେକର ସ୍ଥୂଳ କୋଣ ଗୋଟେ ହେଲା ମନେକର 120 ଡିଗ୍ରୀ, ତାହେଲେ କେତେ? 180 ରୁ 120 କାଟିଦେଲେ କେତେ ହବ? 60। ମାନେ ଆଉ ବାକି ଦିଟା କୋଣ ମିଶିକି ହେବେ 60। ତାହେଲେ ସେ ଦିଟାର କେବେ ଚାନ୍ସ ଅଛି କି ସେମାନେ ହେଇପାରିବେ କି ସ୍ଥୂଳ କୋଣ? ନା କେବେ ହେଇପାରିବେନି। ତାର ମାନେ ଡେଫିନେସନ ଏଇଆ ହେଲା, ଯେଉଁ ତ୍ରିଭୁଜର ଗୋଟିଏ କୋଣ ସ୍ଥୂଳ କୋଣ ହେଇଥିବ ସେଇ ପ୍ରକାରର ତ୍ରିଭୁଜକୁ କଣ କହିବା? ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି। ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି କହିବା। ହେଲା, ଆମେ ତ୍ରିଭୁଜ ତ ଅଙ୍କନ କରିଦେଲେ, ତାହେଲେ ଆମେ ଏଇଟା ମାପିକି ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା। ହେଲା, ଏମିତି ପ୍ରୋଟ୍ରାକ୍ଟର ଆମେ ପକେଇଲେ ଏଇ କୋଣରେ ଏଇଟା କେତେ ହେଲା? ପୁରା 120 ପରଫେକ୍ଟ। ଏଇଟା କେତେ? ହଁ 120, ପୁରା 120 ଡିଗ୍ରୀ। ହେଲା, ତାହେଲେ ଏଇଟା କେତେ ହବ ଆମର? ନା 120 ডিগ্রি এই কোণটা। আচ্ছা ইংলিশ রে লিখদেলে 1 2 জানিছো তো ଆପଣ? ହଁ ହଁ 120 ডিগ্রি। আচ্ছা এই কোণটা কেতে হবো মাপিକି ଦେଖିବା ବର୍ତ୍ତମାନ। এটা ବର୍ତ୍ତମାନ ମାପିକି ଦେଖିଲେ କେତେ ହଉଛି ନା ପାଖାପାଖି କେତେ ହଉଛି କହିଲୁ? ପାଖାପାଖି 20 ରୁ 5ଟା ଘର ଅଧିକ ଯାଇଛି। 20 30 ମଝିରେ ଅଛି ନା, ହଁ ତାହେଲେ କେତେ ହବ ସେଇଟା? 25 25 25 ডিগ্রি। ତାହେଲେ ଏଇଟା କେତେ ହେଲା? 25 ডিগ্রি। ଡିଗ୍ରୀ। ଏଇଟା କେତେ ହେଲା? ନା 25 ডিগ্রি। ঠিক ଅଛି? ଠିକ ଅଛି। ତ ଏଇ କୋଣଟା ତାହେଲେ କେତେ ହବ? ସରି ଏଇ କୋଣଟା ମାପିକି ଦେଖିବା। ଏଇ କୋଣଟା ମାପିକି ଦେଖିଲେ ଆମେ, ତାହେଲେ ଏଇଟା ପାଖାପାଖି କେତେ ହଉଛି? 30 40 ମଝିରେ ଅଛି। 30 40 ମଝିରେ ଅଛି ନା ନାଇଁ? କେତେ ହବ ତାହେଲେ ଏଇଟା? 35 35। ଭେରି ଗୁଡ୍। ତାହେଲେ ଏଇଟା ପରଫେକ୍ଟଲି 35 ডিগ্রি ହଉଛି ନା ନାଇଁ? ହଁ এটা କେତେ ହେଲା? 35 ডিগ্রি। ବୁଝିହେଲା? ତାହେଲେ ଗୋଟିଏ କୋଣ କେତେ ହେଲା? 120 ডিগ্রি, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା 25 ডিগ্রি, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା 35 ডিগ্রি। ତାହେଲେ ଏଠି ମାପିଲା ପରେ ଆମେ ଜଣା ପଡିଲା ନା ନାଇଁ? ହଁ ତାମାନେ ଗୋଟିଏ କୋଣ ହିଁ କେବଳ ସ୍ଥୂଳ କୋଣ ରହିବ। ଯେମିତି ସମକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜରେ ଗୋଟିଏ କୋଣ କେବଳ 90 ডিଗ୍রি ରହିଲା, ସେମିତି ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜରେ ଗୋଟିଏ କୋଣ 90 ডিগ্রিରୁ ଅଧିକ ରହିବ। ବୁଝିଲେ ତ? ବୁଝିଲା। କାହିଁକି ନା ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି କେତେ? ସମଷ୍ଟି ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି କେତେ କହିଥିଲି? 180 ଭେରି ଗୁଡ୍। 180 ডিগ্রি। 180 ରୁ ନୁହଁ, ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି ଏଇଠି କହିଲେନି? ଏଇଠି କହିଲେ ନା ନାଇଁ? ଯେକୌଣସି ତ୍ରିଭୁଜରେ ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି କେତେ? 180 ডিগ্রি କହିଲି ନା ନାଇଁ? ହଁ ମନେ ରଖିବୁ, ମାଇଣ୍ଡ ଏପଟ ସେପଟ ଦଉଛୁ କି? ବୁଝିଲା? ହଁ ହଁ ବୁଝିଲା। ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଡେଫିନେସନ ଲେଖିପାରିବା? ହଁ ହଁ ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜର ଡେଫିନେସନ ଲେଖିପାରିବା ନା ନାଇଁ? ହଁ କଣ ଲେଖିବା? ନା ଯେଉଁ ତ୍ରିଭୁଜର ଗୋଟିଏ କୋଣ, ଆଉ ତ ସବୁ ଯାକ କୋଣ ତ ହବନି, ଆଉ କଣ? ଯେଉଁ ତ୍ରିଭୁଜର ଗୋଟିଏ କୋଣ ସ୍ଥୂଳ କୋଣ ସେହି ପ୍ରକାର ତ୍ରିଭୁଜକୁ ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି କହିବା। ବୁଝିହେଲା? ବୁଝିଲା। ଯେଉଁ ତ୍ରିଭୁଜର ଗୋଟିଏ କୋଣ ସ୍ଥୂଳ କୋଣ ସେହି ପ୍ରକାର ତ୍ରିଭୁଜକୁ ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି କହିବା। ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି କହିବା। ବୁଝିହେଲା ନା ବୁଝିହେଲାନି? ବୁଝିଲା। ତାହେଲେ
ତାହେଲେ ତୋର ଆଇଡିଆ ଆସିଲା କି ନାହିଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯୋଉ ତ୍ରିଭୁଜ ଆମେ ପଢିଥିଲେ ସେ ସବୁ ବିଷୟରେ ଆମର ଆଇଡିଆ ଆସିଲା କି ନାହିଁ? ହଁ ହୁଁ ହଁ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଏଇଠି ବି ଆମେ ଲେଖିଦବା ଆର ନାଁ ଦେଇନାହାନ୍ତି ନା କ ଏଟା ହେଲା ଖ ଏଟା ହେଲା ଗ ଆଉ ସବୁ ମାପ ଲେଖିଦବା କହ ହଁ କୋଉଟା ଗ କ ଗ ଖ ଖ ଗ ଗ କଣ ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଖ ଖ ଗ ଗ କ କ ଆଉ ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଗ କ ଗ ଗ ଖ ଗୁଣ କ ଗ ଖ କଣ ଦେଖ ଏଇଠି ଦେଖ ତୁ କହିଲୁ ଗୋଟେ ଖ ଗ କ କଣ ଗୋଟେ କହିଲୁ ତାମାନେ କୋଉଟା ଖ ଗ କ କଣ ତାମାନେ ଏଇ କୋଣଟା କଥା କହିଲୁ ନା ହୁଁ ଫାର୍ଷ୍ଟରେ କହିଥିଲୁ କ ଖ ଗ କୋଣ କ ଖ ଗ କୋଣ ତାମାନେ ଏଇ କୋଣଟା କଥା କହିଥିଲୁ ନା ନାଇଁ ଏ ଦୁଇଟା କୋଣ ତ ଚାଲିଗଲା ବାକି କୋଣ କିଏ ରହିଲା କ କ କୋଣ ରହିଲା ନା ଏଇଠି କ କୋଣ ହଉଛି ନା କ ଗ ଖ କୋଣ ହଉଛି ନା ନା ତାହେଲେ ଏଟା ଭୁଲ ନା ଠିକ ଭୁଲ କହ ଠିକ କରିକି କହ ଖ ଖ କ କ ଗ ଗ ବୁଝିଲା ବୁଝିଲା ତାମାନେ ଏଇ କୋଣଟା କଥା ଆମେ କହିଲେ ହେଲା ତାହେଲେ ଏ ସବୁ କୋଣ ଗୁଡାକର ମାପ କେତେ ହେଲା କ କ ଖ ଗ କୋଣ କେତେ ଡିଗ୍ରୀ ହେଇଛି ଖ 25 25 ଡିଗ୍ରୀ 25 ଡିଗ୍ରୀ ହେଲା ତାପରେ ନା 35 ডিগ্রি 35 ଡିଗ୍ରୀ ତାପରେ ନା 120 ডিগ্রি 120 ଡିଗ୍ରୀ ମିଶେଇବା ଦେଖିବା 100 ମାନେ ତିନିଟା ଯାକର ମାପ 180 ଡିଗ୍ରୀ ହଉଛି ନା ନାହିଁ ତାହେଲେ କେତେ ହେଲା 5 5 10 0 10 ରୁ 0 ନେଲା 1 ଏଟା ହେଲା 2 1 3 3 3 6 6 ଏଠି ମଝିରେ ଅଛି 2 6 2 8 ହେଲା ଆଉ ଏଠି 1 ଓହ୍ଲେ 180 ଡିଗ୍ରୀ ହେଲା ନା ନାହିଁ ହଁ ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି 180 ଡିଗ୍ରୀ ହେଲା ନା ନାହିଁ ହଁ ଆମେ ଏଇ ତିନୋଟି ଯାକ କେସରେ ସୂକ୍ଷ୍ମକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜରେ ସମକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜରେ ଏବଂ ସ୍ଥୂଳକୋଣୀ ତ୍ରିଭୁଜରେ ମଧ୍ୟ କଣ ପାଇଲେ ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣ ସମଷ୍ଟି 180 ଡିଗ୍ରୀ ହୁଏ ବୋଲି ଆମେ ଜାଣିଲେ ଏଇଟାକୁ ଉପର କ୍ଲାସରେ ତୁ ନିଜେ ମଧ୍ୟ ପ୍ରମାଣ ବି କରିହବ ଯେ ତ୍ରିଭୁଜର ତିନି କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି 180 ଡିଗ୍ରୀ ବୋଲି ତାକୁ ପ୍ରମାଣ ବି କରିହବ ତୁ ଆଗ କ୍ଲାସକୁ ଯେବେ ଯିବୁ ସେଗୁଡାର ପ୍ରମାଣ କେମିତି କରାଯାଏ ନ ମାପିକି ସେ ବିଷୟରେ ବି ପଢିବା ଆମେ ବହୁତ ଉପର କ୍ଲାସରେ ଅଷ୍ଟମ ନବମ ଦଶମରେ ସେମିତି ସେଇଗୁଡାକ ଅଛି ବୁଝିଲେ ତ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଆମେ କଣ କଲେ ନା ଓଭରଅଲ ତ୍ରିଭୁଜକୁ ଆମେ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାହେଲା ତ୍ରିଭୁଜକୁ ଆମେ ଯୋଉ ଭାଗ କଲେ କେମିତି ଭାଗ କଲେ ନା ସେଟାକୁ ଭାଗ କଲେ ଆମର ଦୁଇଟା ହିସାବରେ ଗୋଟେ ହେଲା ବାହୁ ଅନୁସାରେ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା କୋଣ ଅନୁସାରେ ଗୋଟେ ହେଲା ବାହୁ ଅନୁସାରେ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା କୋଣ ଅନୁସାରେ ବାହୁ ଅନୁସାରେ ତ୍ରିଭୁଜ କେତେ ପ୍ରକାରର ବାହୁ ଅନୁସାରେ ତ୍ରିଭୁଜ 3 ପ୍ରକାର ଆଉ କୋଣ ଅନୁସାରେ ତ୍ରିଭୁଜ କେତେ ପ୍ରକାରର କୋଣ ଅନୁସାରେ ବି 3 ପ୍ରକାର 3 ପ୍ରକାରର ବୁଝିଲା ବୁଝିଲା ତାହେଲେ ସେଇଗୁଡାକ ଆମେ ଟିକେ ଏଇଠି ସମରାଇଜେସନ କରିଦବା ହେଲା ହଁ ଏଠି ଏ ସବୁ ଗୁଡାକର ଟିକେ ସମରାଇଜେସନ କରିଦବା ହେଲା ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଏଠି କଣ ହେଲା ନା ତ୍ରିଭୁଜକୁ ବାହୁ ଅନୁସାରେ ଏଇଟା ଭାଗ କରାହେଲା କାହା ଅନୁସାରେ ବାହୁ ଅନୁସାରେ ଅଲଗା କଲର ନେଇକି ଲେଖିବା ବାହୁ ଅନୁସାରେ ବାହୁ ଅନୁସାରେ ଆଉ ଏଇଟା କଣ କୋଣ ଅନୁସାରେ କୋଣ ଅନୁସାରେ ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ବାହୁ ଅନୁସାରେ ତ୍ରିଭୁଜ ଏଠି କେତେ ଲେଖା ହେଲା କେତେ ପ୍ରକାରର 3 ପ୍ରକାର ସେଗୁଡାକର ନାଁ କଣ କଣ ବିଷମ ବାହୁ ଭେରି ଗୁଡ ହେଲା ବିଷମ ବାହୁ ତ୍ରିଭୁଜ ମୁଁ ଲେଖୁନି ବାହୁ ତ୍ରିଭୁଜ ବୋଲି ବିଷମ ବାହୁ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ସମଦ୍ୱିବାହୁ ଭେରି ଗୁଡ
समद्विबाहु नेक्स्ट सम समबाहु ହେଲା त्रिभुज बाहु हिसाब बाहु अनुसार तीन भाग रे विभक्त कराला गोटे ହେଲା विषम बाहु समद्विबाहु समबाहु विषम बाहु त्रिभुजर सबु बाहु गुडाक अलग अलग माप समद्विबाहु त्रिभुजर जेकोसी दुईटी बाहुर माप समान समबाहु त्रिभुजर तीनोटी जाक बाहुर माप समान ହେଲା आउ एटा कोन कोण अनुसार हम जो भाग कले एटा कोन ना सूक्ष्म कोणी त्रिभुज आउ एटा कोन समबाहु समबाहु नुहे समकोणी त्रिभुज एटा कोन हला स्थूल कोणी त्रिभुज बुझला बुझला तामाने त्रिभुज को हमें टोटली 6 भाग रे विभक्त कले हला त्रिभुज को हमें 6 भाग रे विभक्त कले सेडा हला कोन ना बाहु अनुसार 3 भाग रे आउ कोण अनुसार 3 भाग रे बुझला बुझला बाहु अनुसार जो 3 भाग रे हमें विभक्त कले सेटा हला विषम बाहु त्रिभुज समबाहु त्रिभुज समद्विबाहु त्रिभुज कोण अनुसार जो भाग कले सेटा हला सूक्ष्मकोणी त्रिभुज समकोणी त्रिभुज स्थूलकोणी त्रिभुज सूक्ष्मकोणी त्रिभुज रे सबु कोण गुडाक सूक्ष्म कोण ता माने सबु कोण गुडाकर माप 90 डिग्री रु कम समकोणी त्रिभुज रे गोटिए कोणर परिमाण 90 डिग्री जेउ त्रिभुजर गोटिए कोणर परिमाण 90 डिग्री सही प्रकार त्रिभुज को आमे कोन कहबा समकोणी त्रिभुज बोली कहबा आउ जेउ त्रिभुजर गोटिए कोण स्थूल कोण ता माने 90 डिग्री रु अधिक 120 हे पारे 130 हे पारे 140 90 रु अधिक 91 भी हे पारे बुझला ताले सही प्रकार त्रिभुज को आमे कोन कहबा स्थूल कोणी त्रिभुज बोली कहबा बुझला बुझला ताहाले हमर त्रिभुज विषय रे टिके धारणा आसिला ए सब गुडाकर परिसीमा हमें बाहर करि परिबा परिसीमा पे सूत्र कोन सीधा सब बाहु गुडाको एबे खाली सेतिकी जिंस मन रखिता सब जे कोनोसी प्रकारर ज्यामितिक क्षेत्र देई थाउ से वर्ग क्षेत्र हेई थाउ आयत क्षेत्र हेई थाउ त्रिभुज हेई थाउ पंचभुज हेई थाउ षडभुज हेई थाउ जेमिति ज्यामितिक क्षेत्र देई थाउ सबु गुडाकर बाहु गुडाकू कोन करू मिसेई दबु जेति गेला सेइडा हबो तार परिसीमा हैला ए सब गुडाकर एडवांस्ड नॉलेज देली परीक्षा रे हुए तो एमिति आसी न पारे हैला सिंपली क्वेश्चन गुडाक आसीबो ठीक अछि ताहले नेक्स्ट क्लास रे हमें कोन पढिबा आर किछि एई जो जेति पाठ पढिले आजि पर्यंत 6टा 7टा क्लास रे तार सबु कोन करबा हमें क्वेश्चन आंसर करबा बहिरु हैला ठीक अछि बहुत सहज सहज क्वेश्चन देइजे से गुडा को बहिरु सबु समाधान करबा ठीक अछि ताले आज पय थाउ एते के हां ओके ओके थैंक यू